विक्की, आप लास्ट टाइम फिजिकल कब हुए थे? सविता। हाँ, भागती रह, गुड्डा की ढाळ चाबी भरते उड़ चू रह। न्यू बेरा है, दिक्कत हो जाएगी, मैं आराम तै चाल्या। हे भगवान, थारी तो रोज की ये बात है, के दिक्कत होती, कुछ ना होता। डॉक्टर ने कह राखी है, जितना, के बात बोल गई, डॉक्टर ने कह राखी है, जितना हो ना भाग दौड़ कम करनी है और कम वजन ठाणा है। डॉक्टर ने तो न्यू भी कह राखी है, जितना हो उतना काम करया करो, नॉर्मल डिलीवरी होगी। वा तो याद कोनी थारे? मेरे सारी याद है। एक काम कर, मन्ने गाड़ी की चाबी ल्या दे, कित धरी है, मैं जाऊं। तो भीतरे तो धरी थी कमरे में, गाड़ी की चाबी कोए रसोई में थोड़ी धरी है। मन्ने पाई कोनी देवी जी, जब कहण लाग रहा हूँ यार। अच्छा, मतलब आज तुम जाओगे ऑफिस में? के बात है? आज की तारीख भूल गए? अरे यार। अल्ट्रासाउंड की तारीख दे तो मेरे तै बता देती यार, मैं पहले छुट्टी की एप्लीकेशन लगा देता, तै भी नहीं इसी बात करे, बता। मन्ने तो सोची थारे याद होगी, मन्ने के बेरा थम काम के तकाजे में भूल गए। तो फिर बोलूं फोन करके छुट्टी की? ना ना, इब के छुट्टी लेओगे फिर, इब तो जाओ, माँ ने ले जाऊंगी मैं। और अंकुर रहा, अंकुर चला जाएगा। तो एक काम करिए, वो एटीएम भी तेरे दूसरा वाला, वो लीजिए, ठीक सै? बिना एटीएम के रुपये आवे म्हारे धोरे? ठीक सै, बात ना मार, चाबी ल्या दे जा। अच्छा, ले आऊं चाबी। आराम से जाइए, कदे पड़ जा। ताळी तो पाएगी। के खू री थी ताळी पाड़न नै, इसी बात करे। बस 2 मिनट घर तै के लिकड़ जाऊं सूं, जिद्दे इसमें चाबी भर ली सै। तो किते काम धंधा होगा? तो मैं भी काम में जाके आई सूं। लीलू की माँ कै खागड़ नै मारी अर कसूती ए मारी। के मारी? के मारे, सिर मारे उसकै अर सींग लागे, ये मारे। फिर सींग लागे होंगे, तू क्यों काल हो री? फिर बुढ़ापा तो मेरा आ गया सै। मैं न्यू सोचा करती, दो रोटी गेर दूं, गऊ सै, ये किसे गऊ सै, ये तो नारद हो रहे हैं खड़े। अच्छा। एक बात समझ ले, एक तो 16 माथे बात करया कर, और आदमी किते जांदा हो ना, टोक्या नहीं करे उसने। क्यों, टोकण नै तो बढ़िया मुहूर्त कढ़वा के जाण लाग रहा सै। और के पीवेगा ताश सारा दिन। अच्छा, बाइक पे मैं हुक्के पीण जा? मन्ने बेरा सै, या बिगड़ी तो ली तेरे तै सीखे, कोई नई टोही होगी तन्ने। तेरा तो ढूंढ में दीदा लगता कोन्या, मन्ने भी आड़े गेर के रखेगी के? अर किते काम जा सूं, कोन्या बताऊं कि जाऊं। फिर न्यू पाड़न नै क्यां तै हो रहा सै? ना बतावे, कामे सिर जा रही थी, बेकाम ना हांडदी मैं। उन्हें बेरा है, किसा काम जा तू, हांडे जा टाकड़े बैठी, कदे उसकै बड़ जाएगी, कदे उसकै बड़ जाएगी। ए भगवान, किसे टूटे फूटे का ही बेरा ना लेऊं के, किसा आदमी सै तू, माणस सै, गम चक्कर है। वैद सै तू। वैद का के मतलब है? न्यू कहा कर दवाई कोन लागे, और दो घड़ी पूछ ले ना, उससे आराम लाग्या करे लुगाई के। इन बाळकां का ध्यान रख्या करे। क्यों, बाळकां के हो रहा सै? अच्छा, तन्ने न्यू नहीं बेरा के हो रहा? अरे वो छोरा कित सै छोटला? जा रहा होगा बैट बॉल खेलण, और कित जाओ? बैट बॉल खेलण करेगा वो। क्यों? बनेगा चैंपियन, क्यों? न्यू ना कहंदी, एक पढ़ लिया कर, लिख लिया कर। तन्ने बेरा सै के, खेलणी है तो आगे जा रही सै, नाम कमा रख्या सै, किसने मिले शादी ने? अरे लक्षण कोना दिखते उसके। फिर तो उसका बाप कोनी, कह कोनी सकदा। सारी बाप तो बोले, बेटे पे तो जोर चलदा कोनी, मेरे कान आठण लाग जा सै। मैं तो दिखते इसी ढाल जा हूँ, चौथा गेर में निकल जा। ठीक सै जा, क्यों लोगां ने वहां में से कोई। हाँ, वैसे। इब ते मैं उल्टा आण का राह लाग लेता, पौना घंटा ला दिया। आज तो थमने वार ए कर दी, इतनी देर होया करे। यार, डॉक्टर तो दे रहा है, प्रेग्नेंट। मैंने हॉस्पिटल में ले गया था, डॉक्टर के दिखा के लाया। जब आया हूँ बाद में छोड़ के। जब थमने उसकी इतनी फिक्र हो, तो फिर मेरे गेल रिलेशन में क्यों आ रहे हो? उसे गेल रह लेते। यार, एक बात बता, फिक्र तो होगी, सात फेरे ले रखे हैं मेरे गेल। तो मैं या ही तो बात कहूँ, जद उसके गेल सात फेरे हो रहे हैं, तो मेरे गेल रिलेशनशिप में क्यों हो? क्यों ना निभा लेते उसे के साथ वचन? क्यों ना निभा लेते उसे के साथ वचन? तो सात वचन तो निभाण लाग रहा हूँ यार मैं। बस ठीक है, तेरे गेल तो रिलेशन में न्यू आ गया भाई, ऑफिस में काम करा करती गेल, अच्छी दोस्त थी, दोस्त थी तो भाई बात बढ़ गई आगे। और फिर एक बात और भी है। के? देख, मैं तो है ना सिर्फ एक अपनी संतुष्टि खातिर करूँ हूँ, मन्ने के जरूरत थी बता। अच्छा, तमने अपना मन खुश करण खातर मैं ही मिली? वो कहा कोनी, मन चंगा तो घर में गंगा, मन मिले मेल, मन कर गया तो हो गया सब कुछ। और फिर एक बात और भी तो है, तन्ने न्यू भी बेरा है मैं शादीशुदा हूँ, तन्ने न्यू भी बेरा था कि मैं बाप बनने वाला हूँ, उसके बाद तू मेरे रिलेशन में आई है, तन्ने कितना तो यार जरूरत तो हर आदमी की हो देख। हाँ, तो मैं तमने लाइक करया करती, वही तो मैं कहूँ हूँ, लाइक भी उसे ती करे जा है जिसके मन में किमे हो, लाइक भी उसे ती करे जा है जिसके प्रति मन में किमे हो। नहीं तो कौन किसने पूछे यार, बता। तै मेरे ते प्यार करे है या लाइक करे है, वो तेरी टेंशन है, पर मैं करूँ हूँ तो मैंने बोल दिया था। पर थम तो नू दिखाया करो मेरे ती के सारा प्यार अपनी वाइफ ते ही करो, मेरे ती तो करते ही कोनी। हमेशा मेरी वाइफ, मेरा बेबी, मेरी वाइफ, मेरा बेबी। मैं कुछ कोनी के। तो यार, ये है मेरी लाइफ में तो है, ना हटा थोड़ी सकूं मैं। और फिर आपने बेरा यार, उनसे पहले मेरे खातर कुछ कोनी। हाँ, मैं मानू हूँ, उनते पहले कुछ कोनी, पर थमने नू सोचनी चाहिए कि इसने बुरा लागता होगा, इसके आगे उनकी बात ना करूँ। यार बेरा है, मेरी आदत कोनी कि मैं तेरे मुंह पे किमे कहूँ और पीछे और कुछ कहूँ। जो हूँ ना, मैं क्लियर हूँ भाई। मेरी लाइफ मेरी वाइफ है, मेरा बालक है तो है यार। तो वो ही थारी लाइफ है, तो मेरे धोरे क्यों आया करो? यार बता तो दिया, मन्ने सिर्फ मेरी जरूरत पूरी करी है। इस चीज का तन्ने शुरू तै बेरा है कि अगर मन्ने तेरे तै ज्यादा प्यार होता या ज्यादा लगाव होता, तो फिर मैं उरे थोड़ी रहता यार। मैं तेरे गैल ब्याह कर लेता। इतना दिमाग लगाया कर थोड़ा बहुत। ठीक से, ब्याह तो भी थारा पहले ही हो रहा है। तो भाई तो मैं गाना गाण लाग रहा हूँ। इतनी देर हो गई, सीता किसका बाप था, सारी रामायण सुना दी यार। इब तुम कोन चालोगे घूमण? चाल, मैं नाटू हूँ। बैठ गाड़ी में। चलो। हाँ, चल जा, ड्राइवर साइड ना बैठ जा। मैं तुमने बिठा के फिर जाऊंगी। लो, आ गया करण? आ गया भाभी, क्या होगा? हो गया तेरा टाइम आण का? किसे टाइम तो घर में टिक लिया कर। सुबेरे 4 बजे लिकड़ के जा, अर नू तो 11 बज रहे हैं। हो? क्या हो गया भाभी? हो गया तेरा टाइम आण का? किसे टाइम तो घर में टिक लिया कर। 4 बजे लिकड़ के गया था, नू दे 11 बज रहे हैं। भाभी, फिर घर आके क्या करूंगा मैं? बाहर मेरा टाइम पास तो हो जावे दोस्तां गेला। पढ़ाई में ध्यान दे ले ना, दोस्तां के चक्करां में हांडण लाग रहा। भाभी, पढ़ाई भी मैं टाइम टू टाइम करता रहूं। ओहो। और देख, पढ़ाई तो ली, तमने मेरा ब्याह करवा दो। ब्याह करवा द्यां? किते नौकरी लागेगा पढ़ लिख के, जब तो ब्याह करवाऊंगे। अक न्यूए बन्नो ल्या के बिठा द्यां घर में? जब ब्याह जाओगा ना, जब नौकरी भी लाग जाऊंगा मैं। और तू कह रही थी ना अपनी बुआ की छोरी तै मेरा रिश्ता करवा दे, करवा देना भाभी। ओहो, तेरे बड़े लाडू है, फूटे हैं ब्याह के। वा बुआ की छोरी भी जब मानेगी, जब तू किते काम धंधा करेगा। इसे लफंडर गेला कोई ब्याह ना करे। बुआ की ना तो मामा की तो करवा दे, किसे तो करवा दे, मेरा भी पर था। बस वाह, तेरा तो वो ही काम हो गया, बस ब्याह करवा दो, होनी छोरी चाहिए। हाँ, फिर वो है तो। शर्म तो आती ना होगी, अपने पैरां पे खड़ा होया ना, और ब्याह की लागी ते पहला। भाभी, इसमें शर्म की के बात हुई? ब्याह तो दुनिया के होवे, तम मेरा करवा दो तो के हो जाएगा? भाभी, इसमें शर्म की के बात हुई? ब्याह दुनिया के होवे, मेरा भी करवा दो तो के हो जाएगा? तेरा तो कुछ कोनी हो देवर, अगली के करम फूट जाएंगे, क्यों किसे और की छोरी के करम फोड़न लाग रहा तू। और इन बातां ने छोड़, जाके नहा धो ले, हॉस्पिटल में चलना है। हॉस्पिटल में? भाई ना गया? भाई ना गया, उनने टाइम कोन्या था, और आज की डेट दे रखी है डॉक्टर ने, कल जाओगे ना तो अल्ट्रासाउंड ना होवेगा। तेरा भाई ना गया, उनने छुट्टी ना मिली, और डॉक्टर ने डेट तो कल की दे रखी थी। देख, कल नंबर ए ना आया, फिर धक्के खा खा के आज चलना पड़ेगा। भाई ना भाभी, तेरा कति ध्यान नहीं रखता। जब उसने नू बेरा तू हॉस्पिटल में लेकर जानी है और जरूरी है, फिर भी बाहर कूच गया वो। रहन दे तू, जितना ध्यान थारा भाई राखे ना, इतना तो कोई ना राखे, पर उनकी भी मजबूरी है, छुट्टी ना मिली। और तू के काम आओगा घर में पड़ा पड़ा? कोई ना भाभी, मैं चाल पड़ूंगा हॉस्पिटल में जब। जाके हो ले तो तैयार। ठीक है। और माँ कित गई आज, सवेरे की कोन दिखी? ताई बाला क्या नहीं जा रही होगी। फिर कितने नाखून काट ले जिद्दे बढ़ जां। ले माँ। अपना ले बेटा। के बताई बेबे डॉक्टर ने? डॉक्टर तो के बताऊं दे माँ, थमने तो बेरा है डॉक्टर की आदत का। चाहे कितना ही खून हो, फिर भी कम जरूर बतावेंगे। अच्छा, उन्हें शौक से कम बताण का, कमे से किमे खावे ने पीवे ने। माँ, मेरे जितना तो कोई खाता भी ना होगा, सारी हाण तो खाए जाऊं, फिर भी खून ना बढ़ता। बेबे, खावे ने तो खून बढ़े, खावे तो कोनी। और फिर अनार मंगवा कोनी सके, अनार तो खून बढ़ेगा। माँ, थमने ऐसा लगे है थारा बेटा क्या की कमी छोड़ता होगा? एक बार फ्रिज देख लेना जाके, भरया पड़ा है सेब भी और अनार भी, मेरा ना जी करता खाने का। फिर तो इस हाल का सार है, जिन तो कोई छीन के दे दे और जब खा लूं। ए बावली बेटी, तू या बात मन्ने बता दे रे, मेरे के बता भगवान ने हाथ कोन दे रखे, मैं काट के दे देंदी। या मैं नौकर है, वो छीन छीन के देवा तो खाओगी। हाँ भाई, के कर ले बता इसका, देखा न, न्यू कह से माँ बांधा कोनी और कसो रहा से, और खून कम बताया से इसमें। खून तो कम बताना है था वहाँ। ये तो सिंपल सी चीज है। 2-2 किलो अनार धरे, परसों आए थे वे अनार, मजाल की उसमें 100 ग्राम भी कम हो जा तो। सेब देख ले, वो फ्रिज देख, वो फ्रिज पाटण नै हो रहा बेचारा। हाँ, फ्रिज ए पाट जाएगा भाई, फिर इसमें तो खून मुश्किल ही बनेगा, लगा हमने विचार। मेरा पाटेगा नहीं ना। डॉक्टर तो नुए कह दे हैं कुछ, कड़े डॉक्टर मैं नुए तो ना जाया करूं। सही कह माँ, मैं कहूं था तने एक हॉस्पिटल खुलवा दे, इसने करा क्या डॉक्टरी का कोर्स है, मेरा डॉक्टर तो नुए कह दे हैं। सही कह सै भाई, डॉक्टर तो पागल सै, पर अपणा बहू स्याणी आ रही सै, इसने बेरा सै डॉक्टर कौन स्याणा सै, कौन बावळा सै। माँ, इब थम भी चालू हो गए, ये तो रोज सुनावे हैं, और इब थम भी इनकी मेर में बोलण लग गए। मेरा माँ, अगर कोई आदमी गलती कर दे ना, और उसने कोई एक बार टोक दे, तो उसने नू लागे कि ना रोज रोज टोके है। देख ले, आज तक इसने फ्रिज में किमें हाथ नहीं लगाया, नू कहीं की तो आदत है। लगाए क्यों ना हाथ, और बिना हाथ लगाए फ्रिज में तो सामान नहीं हाँ, देख कितनी पहलवान हो रही है ये, ओ, 5 किलो का बाट तो कौन उठा? बेटी, खा लिया कर किमें, इसा यो बालक होगा। हंडी जा, तीसरा दिन डॉक्टरां के घर देखते। नू कोनी बेरा कि वो खून जो बनेगा, तेरे कोनी, इसके काम आओगा, समझ गई? इसने नू क्या न बेरा सै, इब खाओगी ना, वो बालक के लागेगा, और पाछे खाओगी, वो तेरे लागेगा। बात टालण लाग रही ना। माँ, इनने बहाने पागे मेरे तो सुनाण के। मैं आगे ना डॉक्टर धोरे जाऊंगी कोनी, इब तो ना बालक होण के टाइम पे जाऊंगी। हाँ, डॉक्टर आ जाना। आ जाओ सविता जी, आपका इंतजार कराते हम तो। अरे, आपका बालक होना है। अरे, बात छील के खुआण की, ये विक्की नहीं छील के देगा, मैं दे दूंगी मेरी बेटी ने काट काट के ना। ऐसा हो सके, माँ छील के ना दूं। मने भी ये तो आते हैं ना, पहला फ्रिज में बड़या करे और मेरे ते सेब केले सब कुछ काट के लेकर कर दे दिए छील के। खावे कोनी फिर, इब्बा भी छीले तो देवांगे, उसमें देख ले। भाई, थारी तो कुत्ता बिल्ली आली सै साची, दो घड़ी शांति ते भी बैठ जाया करो रे। शांति दे दिया कर बेटा काट के, कोई बात कोनी। अरे धर्म होगा तने। सुत्ता काम है भाई, दोनों सासू बहू एक सी हो रही तुम तो। कोई बात नहीं बेटा, दे दिया कर। मने चाय पी लेने दे। अच्छा। कौन पीनी? थोड़ा सत्यानाशी भाई, ले। थारती तो मैं और बना ल्याऊंगी, दे दे माँ के सिर में। अरे मैं तो किसी ने कॉफी पीता ले माँ। थम नू कहो थे आज थारी मीटिंग सही होगी। मीटिंग में बढ़िया है, खराब की तो। मेरी शक्ल देख के जाया करो तो बढ़िया है। किसे शक्ल देखी? शक्ल तो बेटी सारा दिन देखूं, फिर देख। हाँ, ये तो सुधरी। और के करूं? शक्ल तो सारा दिन। हाँ। के करूं बेटी, तन बेरा है जिसका नटखट का। ठीक है माँ, बताओ। रोटी खा लिया एक बार। लिया आओगी। ते क्यों कर गया से? माँ, थारी भी खा ल्याऊं रोटी। ए बेटी, मैं तो चाय पी ली, विक्की ने घाल के दे दे। ठीक। ठीक सै। जे किमे खा ले, तो हाडां में जान आ जा। अरे 20 बार कह रखी सै, ऊंची एडी ना पहरया कर, इस हाल में ना पहरया कर, फिर कोनी मानना कोनी, कितनी समझा ले चाहे, बालक बुद्धि बरतेगी। ये ना हमारी ब्लॉक हो गया मेरा ना, किसा फोन हाथ लाग रहा है। किसा है, कौन चौधरी हो? राम राम चौधरी। राम राम। ये तो डोबरे हो रहे हैं, फोड़ दो ना, क्या फोन कर लिए? वो छोरे ने दिया था, ये मैं भी इसने देखूं, मैंने खोला कोना, अंदाज ब्लॉक हो जाए। हाँ, तो जब ये तो ना यो मिलता, रिचार्ज भी ना है। हाँ, मिलता क्यों ना, इतना और किसी तो नहीं बढ़ा दिया। हाँ, मेरा तो कोडा में मिलाओ कीजिए, बता लू पाओगे नंबर। बेरा कोन, मने तो वो छोरी ने नंबर लिख के दिया था, वो हो गई होगी फिर उक चूक। हाँ, उसका विक्की का नंबर होगा, वो ड्यूटी बता रहा है, ये बिजी होगा ना, ठंड पाया होगा। हाँ, या भी होगी, होगी। हाँ, मन तो तीन चार फोन करे, इतनी दूर अड्डा, थारा पैर टूट ले और लगन खा ले जाएगा कौन सा है? दिक्कत तो है तो। और चौधरी साहब ठीक सै म्हारे? हाँ, ठीक सै। कि वो फोन फान आ जाया करे? के फोन आ जा, उनके तो बेरा है, कोई आ जा 4-5 दिन में, कोई मन मान 10 दिन में आवे। अच्छा। और कद आओगे? कद आओगे वो छुट्टी? इब्बे तो कोई बेरा कोनी, नुको था लगेंगे 4-5 महीने। अच्छा, टाइम लगेगा। और? हाँ, तो बैठ जा चौधरी, सांस तो तार ले। के बैठ जाओ रो गाल में, नु कहेंगे, ये जमाई। ना, और खेती बाड़ी ठीक सै थारा? हाँ, ठीक सै चौधरी। अगर एक किल्ला बोल्या हाँ, खाण ने गेहूं हो जा, और तो बादन दे दिया हाँ। बढ़िया, सही टाइम पास हो गया थारा भी। तम सुनाओ, कै किल्ले में बो रहे हो? हम तो पाँच एक किल्ले बो रहे हाँ, के माल साझा पे दे दिया, तान बाज रही है अपना। हाँ, ठीक सै, कौन खेती करे सै? ये घर खातर बोले 1-2 किल्ला सुथरे गेहूं लेकड़ आवे, ना तो नरी माटी के हर में पावे, मोल ल्या तो। बात तो तू ठीक कहे चौधरी, फिर भी के करा, यो काम तो करना ही पड़ा है। पर मोल लेने की जरूरत की पड़ जाए तुमने, थारे थोड़े तो गेहूं लग गए होंगे। चौधरी, अपनी तो सुथरी तान बाज रही है, एक किल्ला बोल्या क्या ना मोल लेने थे, और आड़े जोटा लुआ दिया आपने भी। सविता घर आए सै कि थोड़े जा रही सै? घर आए सै, जोटा ठीक लुआ चौधरी, तू आ रही थी, वहाँ सांस उतर जाएंगे। ना, यो तो ठीक सै। अर आप तो के बेरा इब लिकड़ जो, सांझ नै बड़ो। आप पहले फेट गए तो ये ठीक सै। और? ले, छोरी नै फेट ल्यूं, ना, मैं चौधरण नै फेट ल्यूं। हाँ, हाँ, भीतर है सारे। ठीक सै चौधरी। चाय पाणी लो। ले भाई, चौधरण भी कदी फिट फॉर फिट हो रही है। मैं तो सुर सी हो रही थी, चलो हो तो गए साफ, चावल बना लूंगी आज, रोटी तो आज नहीं बना। ए श्वेता, ए। माँ, कराई एकदम, कौन सा आंटी को कह रहा? ए बेबे, फोन तेरा कोनो नंबर कौन सा लिख रख्या है? वा कोनी सवीना काका आली, उस पे लिखवाए थे। अर पांच छह फोन करे, उठाए कोनी, तेरा सुसरा फेट्या था आड़े बाहर। बोले, विक्की का होगा। अच्छा, फिर फोन ना ठाए तो तू आए गई। ए, अड्डा पता करे थे, उड़ै तो मन्नै करया भी कोन्या। अच्छा, वो ही तो कहूँ मैं, एकदम आ गई, फोन भी ना करया के ले आऊंगी कि मैं बना दूं तेरे खातर। हाँ, आराम कर लिया कर स्यात घड़ी, मैं तो किते ना बनाण की, वो रोटी पाणी खा ले, वो बहुत सै, के तू 70 पकवान बनाओगी इब? अच्छा, कोई ना, ठीक होया आगी। मेरा भी घणा जी कर रहा था थारे तै मिलण का, मन्ने तो टाइम लागता कोनी आण का। सही है, थम आते रहा करो। मन्ने बेरा सै, जबे मैं आएगी अर फोन करूँ अर तो तू न्यू कह, ना माँ, रहण दे ना, कहल होवेगी बस में। सही कह, फोन पे तो ये बात कहूँ हर मैं, हैं? अर ना, मतलब, न्यू पहला बेरा होता तो उननै भी राख लेती आज घरां, वे भी गए। ए, कोई नहीं, फिर आ जाएगा, मैं डटूंगी आज तो। अच्छा, डटेगी के? और फिर तो अच्छी बात है। इतनी दूर हो जा, आण जाण में मुश्किल हो जा सै। अर इब तो ना तो बतला जा, शाम नै आराम तै बतलावांगे माँ बेटी। कोई बात ना, फिर डट जिए, हम के न्यू कहां, पर थारा ही घर है, अर वे आके देखेंगे तो राजी हो जाएंगे। वे तो खुद कहे जा हैं, माँ नै बुला लिया करे कदी, तेरा भी जी लाग जा। फिर जब ये तो फेटे बिना ना जाऊं मैं मेरे बेटे नै, अर तेरे तो फालतू है वो मन्नै। या तो है माँ, मैं तो ना न्यू सोचूं, गंगा में जो से बो राखे हैं, जो इसा आदमी मिल्या। मन्ने तो है ना माँ, इसा लागे जणु गंगा में जो बो राखे हैं, जो इसा अच्छा आदमी मिल्या। इसे ही कहवै बेटी, इसा आदमी तो भागां आली नै मिल्या करै। अर तन्ने के जमाई क्यूं, हम भी तो न्याल हो रहे सां। या बात तो है ही माँ, भले भगवान ने थारे बेटा ना दिया हो, पर बेटे की कमी पूरी कर रहा है थारा जमाई। ए बेटी, जबे तो कहा करें छोरी आले, बेटी देकर अर बेटा लिया सै। अच्छा ठीक है, न्यू बता के खाओगी, के बनाऊं तेरे ती? ए कुछ ना बनाना, जो तू बना रही है ना, वो ही दे दिए, कोई जरूरत ना है। अर इब आराम कर लिया कर। आराम तो माँ होता ही रहवै है, थमने तो सबने ना मेरे कान पका दिए, न्यू कह के आराम कर लिया कर, आराम कर लिया। अर मैं तो चावल बनाण की तैयारी कर रही थी, चावल तू खावे कोनी। कोई बात कोन्या, ये तो दोपहर नहीं बनावे तू, तड़के भी तो रोटी पोई, मन्ने वही दे दियो, कोई जरूरत ना मेरे खातर बिरान होण की। क्यों, न्यू क्यूकर दे दूंगा? इतने दिनां में तू और बासी रोटी खवा दूं तने। ये बासी क्या हुआ थी? पहले खेतां में दो दो दिन भी खा लेते मनमाने। ये इब्बे लाग गए अपने बरगियां चोचले हो रहे हैं। कोई बात ना, मैं अपने आप बना दूंगी। पर मेरी सासू तो मिल ली के, बाहर बैठी थी? ए कड़ै ना, खाली थी तो खाट। मेरी सासू कोन थी? है। गई होगी किते ओड़े, आ जाएगी। अच्छा। तेरा सुसरा तो फेट लिया था, बारणे में बैठा था, बताऊं। अच्छा, अच्छा, हाँ, मेरी सासू जा रही होगी, सत्संग बतावे थे आज। चल कोई ना, चल भीतर फिर, मैं चाय बना ल्याऊं थारे ती। हाँ, चाय बना ले, और झंझट ना करिए कुछ। ठीक सै, चल। अरे रहण दे, चाय नै भी, आज स्यात घड़ी बैठ जावांगे। अच्छा, चल आ जा। तो बोल तो दिया यार, बार बार क्यों कहवाण लाग रही है? के बोल दिया थमने? थारे बोले तै काम चाल गया के? तो काम तो चलाना पड़ेगा यार। जब मन्ने तो बता दी कि मेरी वाइफ को बालक होने वाला है, अरे मैं सब कुछ खत्म करने लाग रहा हूँ यार। क्यों करने लाग रहा है? जब तने एक टाइम पे मेरा साथ दिया है, मेरे गेल था, तो इब क्यों पीछे हटने लाग रहा है? यार मैंने साथ के दे दिया, ठीक है यार, साथ आवां साथ जावां, इसका मतलब ये थोड़ी है जिंदगी भर मैं तन्ने पल्ला बांध लूंगा। अच्छा, इसका मतलब तू सिर्फ अपनी जिद पूरी करने खातिर मेरे गेल था? हाँ तो यार, सच है या बात, इसमें झूठ के है बता? अच्छा, इसका मतलब इतना थारी वाइफ का बालक ना होता ना, इतना तो मेरा यूज करो, जो जी करे वो करो, हैं? बालक होए पाछे मन्ने छोड़ दो, यो कौन सा मतलब होया? अरे छोड़ने का मतलब यार, मन्ने पकड़ी कद थी तू? मन्ने तो सिर्फ तन्ने बता दी थी यार जो बात है, मेरी वाइफ प्रेग्नेंट है, इस मारे मैं तेरे क्लोज होया था बस। क्यों, थम के छोरी ने खिलौना समझ रहे हो? यार इसमें खिलौना की क्या बात होगी? खिलौने की ये बात सै। अरे तन्ने बेरा कोन था इस बात का कि मेरा ब्याह भी हो रहा है, आगे बालक भी होंगे। अरे धोखा वाली के बात है इसमें? धोखा तो जब होया था, पेटी में छुपाया हो, सब किमे खोल कर रखा पहले, ठीक है? हाँ, तो मन्ने तो न्यू सोची थी ना, कोई बात नहीं, ब्याह हो रहा है, कल नै बाळक हो जावेंगे, पर मेरा तो साथ देगा ना पूरी उम्र, साथ ना छोड़े। पर मन्ने के बेरा था, बाळक होण पे तू न्यू बदल जाओगा। ये बेरा पाट गया ना, बेरा पाट गया भाई, अच्छी ढाल। तो इतना मैं समझ जा, इतना साथ था अपना, बस इस तै आगे कोनी। क्यों था साथ इतना? मतलब तन्ने मेरा यूज करया, आज तक बस तू मेरा यूज ये करता आया है। अरे मैंने यूज क्यों करया यार? बार बार या बात क्यों दोहरावे है? यूज करया, यूज करया, यूज करने में कौन सा गलत कर दिया, कौन सी झूठ बोल दी जाता है? मैंने बताई कौन सी सारी बात है? झूठ बेशक ना बोली हो, पर वो सारे काम करे हैं जो अपनी वाइफ गेल करो थे। हाँ तो फिर मन्ने जरूरत थी जब करया यार। हाँ तो ठीक है, इब मन्ने तेरी जरूरत है, मैं ना छोड़ के जाऊँ तन्ने। हाँ तो इब मन्ने तेरी जरूरत है, और मेरी बात सुन ले, मैं ना छोड़ूँ तेरा साथ। ठीक है यार, गुस्सा ना हो, मेरा झिक झिक ते सिर में दर्द होने लग जाएगा। करांगे किमे न किमे, सोचांगे, ठीक सै। ले यार, राशन पाणी लेके चढ़ जा। राशन पाणी लेकर ना चढ़ती, मैं राह की बात कहूँ हूँ। ओहो मास्टरनी जी, आप मास्टर लाग जाओ ना स्कूल में जाके किते। राह की बात कहूँ हूँ, चाल किमे खा लेंगे, भूख लाग रही है। चल। बना लिया मुंह। माँ का भी जाण का टाइम हो रहा, मैं सोचा गया कि लग उठी है ना सो के, पर पिज्जा का टाइम हो गया था ना सवेरे पहले। माँ का जाण का टाइम हो रहा। ले मैं बाहूँ थारे बाल आज। ले। मेरा तो हाथ भी ना जा थारे सर ते। अच्छा, ठीक है ना, थम तो नुए सुथरे लागो। और मैं न्यू कहूँ थी, अब आज ऑफिस कोन जाणा, कड़े तैयार हो रहे हो? के बात होगी, बताओ? माँ ने छोड़ आई हो, माँ आ रही है, मिली हो माँ ते? ना, पागल हूँ मैं, मन्ने बेरा ए कोनी माँ घर में कोई आवेगी। रात नै आया ना मैं, आंदे सबसे पहले माँ के धोरे गया ना। अच्छा। अच्छा। फिर रात में इतनी लेट क्यों आए, कित जा रहे थे? मैं गया था तो परली कानी, पहाड़ की परली कानी जाके एक प्लेन उड़ाया, उस प्लेन में बैठ के ऑस्ट्रेलिया चले गया था, फिर ऑस्ट्रेलिया जाके फिर लंदन चले गया। तो फिर तुम न्यू करो, पहाड़ पर मन्ने भी ले चलो और ऊपर ले जाके धक्का दे दो। अरे, काम था ऑफिस में, लेट हो गया। अच्छा, इब तो कई दिन तै देखण लाग रही हूँ, थम लेट आओ। मतलब मेरी तो इब चिंता है ही कोनी। के बात, इब हम दो ते तीन हो जाएंगे तो मतलब ये मेरी केयर ही ना करो। के बोलण लाग रही है? के बोलण लाग रही हूँ मैं तो, दिखण लाग रहा है वो तो। अरे इब तो बाळक होया भी कोनी है, बाळक होए पाछे तो थम कती ना चिंता करो। आज तो या बात बोल दी, आज के बाद ना बोलिए, तेरी चिंता कोनी, ठीक है? तन्ने बेरा ना, तेरे ते बेरा मन्ने कुछ भी नहीं। बेरा इस बात का तो मन्ने। घणी दिल पे बात लेण की जरूरत ना, बाकी दिल इस साइड आ के, इस साइड आ। पूरे। अच्छा, ठीक है, बाकी आज ऑफिस कोन जाणा, ठीक है? माँ ने छोड़ आइयो, काल भी थमने बेरा माँ दुखी होती आई थी बेचारी। एक बात बताऊं, 1 घंटा का रास्ता है, माँ तो बस में बैठ के चल जाएगी, और जितना क्या है, फिर मैं ऑफिस छोड़ ही दूँ, क्या जरूर रह लूँ भाई। ना, ना, ऑफिस क्यों छोड़ना है? मैं तो न्यू कहूँ थी, अगर कोई जरूरी काम ना हो तो छोड़ आते, अगर थमने जरूरी काम है तो ऑफिस चले जाओ, कोई बात कोनी। अरे यार, मैं तो इस मारे कहूँ हूँ, तेरा ध्यान भी तो रखना जरूरी है। तो खुश रहोगी, सही रहोगी, स्वस्थ रहोगी। ध्यान तो रखना जरूरी है। थमने बेरा डॉक्टर ने न्यू कही है, मतलब ये तो 10 दिन भीतर बाळक हो ही लेगा। किसका फोन आ गया? किसका आ गया? ऑफिस में कहे ना, ना, काम करा है छोरी, उसका हो। या कौन आ गई? इब के कोई नहीं आई, काम करे आ गया। काम करा तो ना, क्या कहा करो कि सवेरे का टाइम मेरी वाइफ का हुआ है और मेरे तरफ क्या कह रहा हूँ मैं? मैंने कह रखी, पूरा दिन और पूरी रात मेरी वाइफ खातर बनी है, मैं उससे टाइम दूंगा, ठीक है? लेकिन क्या करूँ, दिन में ऑफिस में काम करना पड़े, इस मारे ये फोन कर ले, वो ऑफिस जाना है ना। ना, दिन रात की तो कोनी कहती, 1-1.5 घंटा तो बैठ के बतलाओ आदमी आराम तै, पर इब थमने टाइम है कोनी, इब तो थारे फोन बाजण लागे। तो मैंने कह तो दी, मैं नौकरी छोड़ दूँ, तेरे ते टाइम दे दूंगा, गुल्लू सी। हाँ। बांदरी सी। अच्छा, चलो ठीक। दर्द हो गया? दर्द तो क्या हुआ था? चलो ठीक है, तो फिर आ जाओ, मैं थारे खाणा घाल दूँ, खा के चले जियो। घाल दे, अर न्यू कर, भेज दे, माँ ने छोड़ दूंगा अड्डा तक तो। भेज दे, माँ ने धक्के मार के जल्दी ला। अरे मतलब माँ ने तैयारी करवा दे, मैं गैल गैल ले जाऊंगा, गाड़ी में उतार दूंगा बस स्टैंड पे यार। चलो। ये यार। बेरा नी, इन्ने कद छुट्टी मिलेगी ड्यूटी तै। बाळक होए पाछा आप बेरा लाग जाएगा, जब सारी सारी रात लेके बैठेंगे ना। आ जाए। ओहो, हो तो गया घाम। वाह बात थी, थोड़ा सीळा हो जाए फिर चली जाए, फिर तो हमने भी तगादा मचा रख्या। चौधरण वार हो जाएगी फिर सांझ ने, अर तन्ने बेरा है, और अड्डा पे तो टेम्पू लेणे पड़े है। एक बात और कहूँ सूं, सविता की टेंशन ना करिए, तेरे तो न्यू हो जा सै, हाय बेटी, मन्ने जी तभी अच्छी लागे सै, अर बहू कोनी, बेटी बना के ले आई थी। मन्ने बेरा थमने अच्छी लागे है, फिर बेरा है ना, माँ ने चिंता हुई बिना रहवे कोनी, चाहे सासू कितना ए कर ले। या बात तो ठीक कहो सो। थारा जमाई बाट देखा, अर अंकुर भी जाओगा गेला, इसका उड़े ना कल का पेपर है, तो आज ये उड़े डटेगा। ए, कोई बात कोनी बेटी, फिर डट जाएगा। अरे मौसी, तू मेरी बात सुन, तू मेरा भी रिश्ता करवा दे जल्दी तै। देख ले माँ, इसका तो इसा तकाजा लाग रहा है ब्याह का, ही का करवा पहला तू किते। ए फिर ठीक कह सै। भाभी तै चार बार कह ली, इतनी बात नहीं घोलती मेरी। कोई बात कोनी बेटा, अर मैं देखूंगी को सुंदर सुशील सी छोरी। माँ, तन्ने तो इनका ब्याह पहला पाछे करना था, पहला इसका ही कर देती। कही थी मन्ने माँ तै, कराए कोना मेरा तो। ए राम, टिक जा तो, टिक जा। ये क्यों टिक जे? अरे ठीक सै, हंसी मजाक कर दे, और जिंदगी पूरी होगी। अर देवरानी तो ल्याणी है, आज नहीं तो काल। कोई बात नहीं, तो दिन आवेगा बेटी, जिब्बे करांगे कि भी किसकी बजा के ल्यावां। अरे माँ, बात सुन, मैं तो भाभी तै कह रहा हूँ, भाभी देख, कुकर है तो बालक बुलक हो जाएगा, वो संभाल लेगी ना। ले। ओहो, इन्ने तो मेरी चिंता हो रही। ये तो हथेली पे सरसम हरी करूँ है बेटा, कोई बात कोनी, इसते तो तेरी माँ संभाल लेगी। अर पहले पढ़ाई में ध्यान दे ले, तेरा भी रिश्ता होगा थोड़ा। न्यू कहा करे, थारे बाहण नहीं तो बुआ तो सै, उसने तो देखण दो, आड़े देख बेचारी कितने सपने सजा री, भतीजे के बालक होगा जिब जाऊंगी। ना, यो तो इसकी बहू पे सेवा करवाऊं है। कोई ना, तेरे तै छोटा एक और आ लेण दे, फिर कर देंगे तेरा ब्याह। और? अरे ना, ध्यान ला के पेपर दे के आइए, पेपर क्लियर होए पाछे नौकरी लाग जाएगा ना, रिश्ते की तो न्यू लाइन लाग जाएगी। इन्हें बेरा क्या ना सै। और? ठीक सै, इस पे कोनी खड़्या रहा जा। आ देख, जांदी फोन कर दिए, अच्छा? ठीक सै चौधरण, कर दूंगी। और दाऊ रहियो। ठीक सै। ठीक सै। हाँ, और थोड़ा काम घाट करया कर इब, जब तेरी सासू करण लाग रही, संभालण लाग रही, गाफी भरनी छोड़ दे इब। ठीक है। काम तो सारी उम्र करेगी बेटी, अर ले चालूं, ठीक है, ध्यान रखिए। ठीक है। ठीक सै चौधरण। हाँ, ठीक सै, राम राम। काल आ लूंगा माँ मैं। राजी जा। पेपर दे के ढंग से। देख, न्यू कहा करे सुविता, माँ ने सुख तो होए सै, सासू से कितना ही कर ल्यो, फिर भी माँ का दिल बेईमान हो सै। कोई बात ना माँ, चिंता ना करे। अर मैं न्यू कहूँ थी, थारा बेटा तो है ना, 2 दिन पाछे आवेगा। न्यू कह था बाहर मीटिंग है 2 दिन खातर, 2 दिन तीन आऊं। कदे फिर तेरे तै बतानी याद ना रहे, फिर तू मेरे पे चिल्लावे। बेटी ठीक करया ना, मैं तो इस तरह पड़ के सो जाऊं, जणू तो घोड़े बेच दिए। इब चेत में रहूंगी। न्यू कहा करे दूध बरगा उफाण सै के। आ गए थम? हाँ, आराम से। बहुत लेट आए आज तो। लेट क्या है? हम भी आए, काम में टाइम तो लाग ही जा। ठीक है तबीयत? तबीयत तो ठीक है। मैं तो थारा वेट करती करती सोए गई थी। सोना भी जरूरी है, सोवेगी नहीं तो आराम कोनी मिलेगा शरीर ने। शरीर ने तो आराम मिल ए रहा है, माँ भी कुछ काम ना करण देती, और फिर थम तो क्यां ए काम का हाथ लगाने कोनी देओ। काम करेगी ना तो दिक्कत हो जाएगी, तेरा बेरा है ना, फिलहाल आराम की जरूरत है। जै किमे ऊंच नीच होगी ना, बेरा परेशानी कितनी हो जाए। ऐसा कुछ ना होता। अच्छा, नू बताओ, इतनी लेट क्यूकर आए आज थम? और थमने बेरा है, आज है ना, बेबी ने लात मारी। हैं? सच में? और के, और मेरे तो बहुत खुशी हुई। अच्छा, दिखा, मैं भी सुन के देखूं। ओहो, नू हमारे कहे तै थोड़ी ना लात मारेगा, ये तो कदे कदे होया करे। के बेरा महसूस हो जाए, बेरा थोड़ी है इस चीज का। ना होवे। ना। अच्छा, छोड़ो इन बातां ने, थम है ना नहा लो, मैं जब तक खाना लगा दूं। दिमाग खराब है क्या आपका? भूल गए आप? आज शनिवार है और शनिवार की नाइट में अपना खाना कित होया करे? बाहर होया करे। फिर? फिर मैं नू सोचूं थी आज घर पे खा लेते, क्यों कल रात भी थम घर पर ना आए थे तो थक गए होगे, तो आज मैंने घर आए बना दिया था। मना कर दिया ना एक बार, नहीं तो नहीं, कोई दिक्कत नहीं है। मैं फटाफट ड्रेस चेंज कर लेता हूँ, फिर चलां दोनों बाहर खाता हूँ। ठीक है, थम हो लो जब तक फ्रेश, तब तक मैं थोड़ी देर लेट जाऊँ आँख बंद करके। हाँ, लेट जा। कोई दिक्कत नहीं। आप तो ये कह रहे थे कि मैं आराम करूं, लेट लूं थोड़ी देर आंख बंद करके। विक्की, थम नू क्यूकर कर ल्यो? मतलब, क्या हुआ? मतलब, यो नाटक किस तरह कर ल्यो थम? नाटक? नाटक? समझा नहीं मैं। मतलब, मेरे ते यो प्यार करण का नाटक क्यूकर कर ल्यो थम? प्यार करण का नाटक? कविता? या नैना कौन है? जिसके थारे धोरै मैसेज आ रहे हैं, "I miss you, I love you, और मैं आपके बिना नहीं रह सकती", कौन है ये? ऑफिस में काम करै मेरे साथ। तो ऑफिस में काम करे तो इसे मैसेज करण का क्या मतलब है? देखो, मैं सारी चीज खोल के बताऊं आपको। ये खुल के बताण नै रह के रह्या, जब मैंने सारे मैसेज देख लिए अपनी आंखां तै। सुन तो लो मेरी। पता है क्या? मैं वेल सेटल्ड हूँ, ठीक है, अच्छी गाड़ी है मेरे पास, अच्छा घर है मेरे पास, पता नहीं तुम्हें इस चीज का। तो सिंपल सी चीज है, वा मेरे पीछे पड़ रही है, मैं उसको प्यार कोनी करता, वा मेरे तै प्यार करै है, मैं तो सिर्फ आप तै ही प्यार करूँ, पता ना आपने इस चीज का। या बहुत अच्छी बात है, पहला खुद किसे दूसरी छोरी के करीब जाओ और बेरा लाग जा तो 1 मिनट में कह दो कि वा थारे पीछे लाग रही थी। मैं झूठ थोड़ी बोलूं सविता, जो बात सच है वा है यार। और अगर आपने विश्वास नहीं ना तो लो मेरा फोन दो, मैं इब्बे उसने ब्लॉक मारूंगा आपका आगे। रहण दो, इसकी कोई जरूरत ना है, मन्ने विश्वास है थारे पे। Thank you so much Savita. Vicky, आप लास्ट टाइम फिजिकल कब हुए थे? सविता, यू किसा सवाल करो? हाँ, यही पूछूं मैं कि लास्ट टाइम फिजिकल कब हुए थे? यार, पता तो है ही आपको, वही आपकी प्रेगनेंसी से पहले। तो फिर उस लड़की ने यो मैसेज क्यों कर रखा है कि हमारी लास्ट नाइट बहुत औसम थी और आप कल घर पे भी ना आए? यो सब के है? अर थम तो न्यू कहो थे, वा थारे पीछे लाग रही है, थम उससे प्यार ना करते। फेर बताओ इब, सच है के या बात? हाँ। कितनी बार रिलेशन में आए आप उसके गेल? एक या दो बार। बस एक दो बार? आपने इतनी आसानी से या बात कह दी। सविता, सविता, ठीक तो हो आप? हाथ मत लगाओ मेरा, और ना मेरा हाथ लगाण की जरूरत। सविता, आपने तो पता है, आप प्रेग्नेंट हो गए थे और फिर उसके बाद बहुत कंट्रोल करा मैंने, बट जो लास्ट 2 मंथ गए हैं, उनमें ही मैं रिलेशन में आया हूँ उसके साथ, और ऐसा कुछ नहीं करा मैंने, बस नॉर्मल, आप समझ सको हो। इसमें भी कुछ नॉर्मल होवे? सविता, देखो, मेरे पे गलती हुई है, मानू मैं, पर मैं क्या करता, कंट्रोल नहीं हुआ तो करना पड़ा। आपने तो 1 मिनट में कह दी कि आप तै कंट्रोल ना होया। आपने इस बात का बेरा कि आपके बच्चे खातर मैं कितना दर्द सहन करण लाग रही हूँ, बस एक आपने पापा बनाण खातर। और आपने 1 मिनट में कह दी कि आप तै कंट्रोल ना हो। तो मैं बोल रहा हूँ सॉरी, मेरे तै गलती होगी, आगे कोनी करूँ जिंदगी में ऐसी गलती। अच्छा, अगर या ही गलती बाहर जाके मैं करके आऊं, तो के आप मन्ने माफ कर दो? सविता। होया ना दर्द, बेरा लाग गया। पर आपने या जो गलती करी है ना, या माफी के लायक कोनी। मैं आपने कदे भी माफ ना कर सकती इस बात खातर। मतलब? मर्द लोग कितने बेशरम हो, 1 मिनट में गलती कर दो और फिर गलती मांग भी लो इस उम्मीद पे कि सामने वाला थमने माफ कर देगा, पर मैं थमने माफ ना करूं। मतलब, के कहना चाह रही सविता? डिवोर्स लेओगे मेरे तै? पर थम खुद के स्वार्थ में नू भी भूल गए कि घर में थारे लुगाई भी है और वा थारे पे कितना प्यार करे, थारे पे कितना विश्वास करे, और तुमने 1 मिनट में मेरा विश्वास तोड़ दिया। नू ना सोचते बस, और थारे तै बस के चाहवे, एक लॉयल्टी, और वा भी थम ना दे सकते। और थम आदमी एक भेड़िए की तरह शिकार की ताक में लागे रहो, और जब थमने वो शिकार मिल जा ना, तो थम उस बात ने भूल जाओ कि एक लुगाई थारे पे कितना प्यार करे, थारे पे कितना विश्वास करे, सब कुचल दिया थमने। और फिर माफी मांगण भी आ जाओ। सविता, मैं सिर्फ तेरे ते ही प्यार करूं, और किसी के बारे में सोच ए कोनी सकता यार। किसी बात करण लाग रही है तू ये? मैं मानूं सविता, तेरा गुस्सा होना जायज है यार, पर मैं गुस्सा कोनी, मैं टूट ली बिल्कुल। म्हारे प्यार की निशानी यो भी झूठ है के? यो झूठा प्यार जो रोज मेरे ते दिखावा करो, सब झूठ था। सविता, मैं सॉरी बोल तो रहा हूँ, बोलण लाग रहा हूँ, माफ कर दे यार। ये माफी की कोई गुंजाइश ना भी। मतलब? मतलब आप डिवोर्स लेओगे मेरे तै? हाँ। सविता, यार, कम से कम मेरे बारे में नहीं तो इस बच्चे के बारे में सोच ले। मैं आगे कदे जिंदगी में ऐसी गलती कोनी करूं। एक बार माफ कर दो बस। मैं या बात कदे भी ना भूल सकती। आपने मेरे को इस टाइम पे धोखा दिया, जिस टाइम पे मन्ने आपकी सबसे ज्यादा जरूरत थी। तो मेरी बात सुन लो कान खोल के, मैं आपका बहुत प्यार करूं, आपने बेरा इस चीज का, और आपसे भी ज्यादा प्यार मैं इस बच्चे तै करूं। और अगर आपने मेरे तै दूर होना है, तो आपने इस बच्चे तै भी दूर होना पड़ेगा। डिसीजन आपका हाथ में है कि आप मेरे साथ रहना चाहो और बच्चा के साथ रहना चाहो, या हम दोनों तै दूर होना चाहो। और मैं मेरे बालक किसे भी हद तक गिर सकूं हूँ, सारी दुनिया में आ सकूं मैं, क्योंकि मैं मेरा बालक ने मेरे तै दूर कोनी होण दूं। बस इब आप सोच लो कि आप हम दोनों के साथ रहना चाहो या हम दोनों तै दूर होना चाहो। विक्की, मन्ने थारे तै माफ कर दिया। माफ कर दिया? मन्ने बेरा था सविता कि बहुत प्यार करो आप मेरे पे, और मैं भी आपको बहुत प्यार करूँ हूँ। I love you. I love you too.